गुड मॉर्निंग, सुप्रभात। और रउआ सब कैसन बानी? का हाल बा सबके बताई जा। और हम भोर भोर में जातानी थोड़ा वॉकिंग करे। और बतावल जा का हाल बा। और आप सब कैसन बानी जा कमेंट में बताई जा। हम तो एकदम मज़ा में बानी। ए घड़ी कहीं जा ना पावतानी, यही से कौनो बढ़िया ब्लॉग ना छोड़तानी। पर आप लोग चैनलवा पे बना रही। जब भी कहीं जाए तो अच्छा वीडियो बना के अपलोड करें। देखल जा भोर भोर में बढ़िया नेचुरल वातावरण देखावा तानी, कोनो कम नहीं खे। हमने यहाँ देखा धान असही बा। आप लोग के यहाँ कैसन बा बताई जा। हमारे गांव के रास्ता देखा ऐसे बा, खड़ंजा बा, थोड़ा दूर पे पक्की बा। देखा सिवान बहुत बढ़िया बा। देखा ताल पोखरा गढ़ी है कुल बा। गढ़िया में मछली हुए लगता। देखा ये गो मैदान बा, रेहार बा पूरा। ये हमारा गांव के सड़क हवे। अभी देखा एगो पोखरा हवे। ये पोखरा खनाइल रहे मछली जिलावे खातिर। ये पोखरा के माटी बहुत खराब बा। में मछली 1 कुंटल मछली डलला के बाद में एमे एगो मच्छी न बचली, काहे कि खराब मट्टी बा, पीरी माटी बा। आई माटी का ऐसन बा कि पानी हमेशा मैला रहेला। यही वजह से एमे मच्छी जो है जिंदा ना रह पावेली, काहे कि एमे कोनो दाना डालो तो मच्छी लोग खा ना पाती। यही वजह से तालाब तो बहुत बड़ा बा, पर इस तालाब में मच्छी जिलावे खातिर बहुत ज़्यादा मेहनत करे के पड़ी, काहे कि एमे बहुत सारा खाद डालना पड़ेगा। देसी मतलब दूसरे जगह की मट्टी ला के डाले के पड़ी, तब जाके में मछली जिला सकेला। इतना खराबी के मट्टी बा, पेरी माटी हवे। तो पानी में पड़ते पूरा पानी मैला हो जाएला। तब मच्छी के अगर कुछ दिखाई ना दी तो चारा कैसे खाई। अब खनल पोखरा हवे, कोनो पहले के पोखरा तो है ना कि में कुछ रही तो ढूंढ के खा ली है। अब जो दाना डाल जाए दानवा जब ना पाई है तब फिर कैसे मच्छी जिंदा रहे। गांव के स्कूल है।